भवानि त्वं दासे मयि वितर दृष्टिं सकरुणाम् इति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानि त्वमिति यः तदैव त्वं तस्मै दिशसि निज सायुज्य पदवीं मुकुन्दं ब्रह्मेन्द्र स्फुटमकुटनीराजितपदां तया हृत्वा वामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्धं शम्भो रपरमपि शङ्के हृतमभूत् यदेतत्त्वद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुचाभ्यामानम्रं कुटिलशशि चूडालमकुटम् जगत्सूते धाता हरिरवति रुद्रक्षपयते तिरस्कुर्वन्नेतत् स्वमपि वपुरी सस्थिरयति सदा पूर्वः सर्वं ददितमनुगृह्णाति च शिव सवाद्यामालम्य क्षणचलितयोर्भूलतिकयोः त्रयाणां देवानां त्रिगुणजनितानां तव शिवे भवेत् पूजा पूजा तव चरणयोर्या विरचिता तदा हि त्वत्पादो वहनमणिपीठस्य निकटे स्थिता हेत्ये स्वस्वत् मुकुलितकरोत्तं समकुटा विरञ्चि पञ्चत्वं व्रजति हरिराप्नोति विरतिं विनाशं कीनासो भजति धनदो याति निधनम् वितन्द्री माहेन्द्री विततिरपि सम्मीलतदृशा महासंहारेऽस्मिन् प्रहरति सति पतिरसो जपो जल्पशिल्पं सकलमपि मुद्रा विरचना गति प्रादक्षिण्या क्रमणमसनाद्याहुतिविधिः प्रणामः संवेशः सुखमखिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्याय तव भवतु यन्मे विलसितं सुधामप्यासाध्या प्रतिभयजरा मृत्युहरिणीं विपद्यन्ते विश्वे विदिशतमखाद्यादिविशदः करालं यच्छेलं कबलितवतः कालकलना न सम्भोस्तन्मूलं तव जननि ताटङ्कमहिमा किरीटं वैरिञ्चं परिहरपुरकैटवविदा कठोरे कोटीरे स्खलसि जहि जम्भारिमकुटं प्रणम्रे श्वेतेषु प्रसवमुपयातस्य भवनं भवस्याभ्युस्थाने तव परिजनोक्तिर्विजयते स्वदेहो भूताभिः ऋणिभिरणिवाद्याभिरभितो इषेव्ये नित्ये त्वा अहमिति सदा भावयति यः किमाश्चर्यं तस्य त्रिनयन समृद्धिं तृणयतो महासंवर्ताग्नि विरचयति नीराजनविधिं चतुष्टश्चातन्त्रैः सकलमपि सन्धाय भुवनं स्थितस्तस्तसिद्धि प्रसवपरतन्त्रैः पशुपतिः पुनः सन्विर्बन्धात् अखिल पुरुषार्धैकघटना स्वतन्त्रं ते तन्त्रं क्षितितलमवातीतरदिदं शिवशक्तिकामः क्षितिरधरविसीतकिरणः स्मरोऽहं सस्यक्र तदनुज परामारहरयः हमीहुल्लेखाभिः तिसृभिरवसानेषु घटिता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवताम् स्मरं योनिं लक्ष्मीं त्रितयमिदमादौ तव मनो निधायैके नित्ये निरवधि महाभोगरसिका भजन्ति त्वां चिन्तामणि गुणनिबद्धाक्षवलया शिवाग्नौ जुह्वन्तः सुरभिघृतधाराहृतिशतैः शरीरत्वं शम्भो शशिमिहर वक्षोरुहयुगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम्
अतशेषशेषी त्वयमुभय साधारणतया स्थितः सम्बन्धो वां समरसपरानन्दपरयो मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारनिरसि तमापस्त्वं भूमि त्वयि परिणयतायां नहि परं त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवयुवति भावेन बिभृशे तवाज्ञाचक्रस्तं तपनसि कोटिद्युतिधरं परं शम्भुं वन्दे परिमिलितपार्श्वं परचिता यमाराध्यन् भक्ष्या रविशसि शुचीनाम विषये निरालोके लोके निवसति बालोकभुवने विशुद्धौ ते शुद्धा स्फटिकविशदं व्योमजनकं शिवं सेवे देवी शिवसमानव्यवसितां ययोगान्त्यायान्त्याः शशिकिरणसारूप्य सरले विलूतान्तर्द्वान्ता विलसति चकोरीव जगति समुन्नीलन्तं वित्कमलमकरन्दैकरसिकं भजेऽहं सद्वन्दं किमपि महता मानसचरं यदालापादष्टादशगुणिता परिणति विजादत्ते दोषात् गुणमखिलमद्भयपयैव तव स्वादिष्टाने हुतवहमनिष्टाय निरतं तमीडे संवर्तं जननि महतीं च समयां यदा लोके लोकान् महति क्रोधकलिते दयार्दाया दृष्टिः शिशिरमुपचारं रचयति तटित्वन्तं शक्या तिमिरपरिबन्धिस्फुरणया स्फुरन्नानारत्नाभरणपरिणद्धेन्द्रधनुषं तव श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं अरमिहिरतप्तं त्रिभुवनं तवाधारे मूले सह समयया लास्यपरया नवात्मानं मन्ये नवरसमहाताण्डवनटम् उभाभ्यामेताभ्या उदयविधिमुद्दिश्य दयया सनादाभ्यां यज्ञे जनकजननी मज्जगदिदं गतैर्माणिक्यत्वं गगनमणिभिः सान्द्रघटितं किरीटं ते हैमं हिमगिरिसुते कीर्तयति यः सनीडे यच्छाया चूरणसबलं चन्द्रसकलं धनुःसौनासीरं किमति न निबध्नाति दिशणां धुनोतु ध्वान्तं न स्तुलितलितदलितेन्दीवरवनं घनसिद्धश्लक्षं चिकुरनिकुरुम्बं तव शिवे यदीयं सौरभ्यं सहजमुपलब्धुं सुमनसो वसन्तस्मिन्मन्ये बलमदनवाटी विटपिनां तनोतु क्षेमं न तव वदन सौन्दर्यलहरी परिवाह स्तोत्रः सरलिरिव सीमन्तसरलिः